और सोरण सिंह के बीच में बातचीत हुई, तो आकर सोरण सिंह की घरवाली, यानी कि सोरठ की माँ, कहने लगती है कि आप सोरठ की शादी क्यों नहीं लक्खी बंजारे के साथ में कर देते? अगर हमारी बेटी इस बंजारे के साथ में ब्याह दी जाए तो सोरठ बहुत सुखी में रहेगी, क्योंकि हम बेचारे गरीब, हमारे पास में सोरठ को इतना दान दहेज देने के लिए पैसा नहीं है। तो साथियों, कुम्हार व कुम्हारी राजी हो जाते हैं और उन्होंने सोरठ की शादी लक्खी के साथ में कर दी। लक्खी सोरठ को ब्याह कर बहुत राजी हो जाता है और अपने सभी यार दोस्तों को, रिश्तेदारों को दावत पे एक दिन बुलाता है। तो लक्खी ने अपने मित्र राजा रोड़ को भी समारोह के अंदर, शादी के अंदर बुलवाया। वह सोरठ के रूप हुस्न को देखकर उस पर मोहित हो जाता है और वह सोरठ को हासिल करने के चक्कर में लग जाता है। उसके बाद एक दिन लक्खी व सोरठ को अपने यहाँ दावत पर राजा रोड़ ने बुलवाया और दावत के बाद राजा रोड़ ने सोरठ को तो अपने महल में कैद कर लिया और लक्खी को अपने सैनिकों के द्वारा वहां से धक्के देकर अपने राजमहल से बाहर निकलवा दिया। प्रेमियों, लक्खी बेबस उदास होकर अपने टांडे में पहुंच जाता है और उसे कोई रास्ता नजर नहीं आया। आखिर सोच सोच कर हैरान हो जाता है कि मैं सोरठ के बिना कैसे रहूंगा, मैं नहीं जी सकता। तो अपने परम मित्र मनसा गुर्जर को वो लक्खी बंजारा बुलवाता है और उसे सारी बात बताई और बात सुनकर वो मनसा गुर्जर और लक्खी के बीच में, दोनों के बीच में सवाल जवाब होने लगते हैं। किस तरह से, क्या बात, कवि ने क्या वर्णन किया है। तू घबरा